हेलो, हेलो, जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कमता प्रसाद जी की कथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोरदार गोरा नारा लइका कन्या, हाँ, कमलावती के पुत्र आगे अउ डोकरी नौहा खोरा के लइका सौंप दिस, "ए दे बेटी, तोर पुत्र।" अई वादा ल पूरा कर दे दई। कइसे करहूं बेटी, मोर मन में पाप नइ हे, ए ले तोर बालक, अब एला पालन पोषण चुप्पे करबे, हे नी? हाँ, ते अउ मैं जानन, त ते कइसे कबे? कथे, मैं अइस अउ गिस कहि दूं। हाँ, बेटी, एला चुप्पे पालन पोषण करबे, लइका के प्राण संकट में हे। शिव जी कर सुता दिन, अउ वो तो पढ़े लिखे रहय, कुमारी खोलिस पंचांग, अउ पंचांग खोलिस हे, हाँ, विचार करिस कोन दिन, कोन तिथि, नक्षत्र में पैदा ले हे, खोल के देखिस त लइका दिव्यात्मा हे, पहिली जनम में का रिहिस वो हा, बुध देवता, चंद्रमा के बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा जनम में, हाँ, हे नी, दूसरा जनम में का बनिस? अभिमन्यु, अर्जुन अउ सुभद्रा के बेटा। हाँ, 16 साल बर आय रिहिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ तीसरा जनम में, हे ना, कमलावती गर्भ से जनम ले हे, शिव जी कृपा से। एकर नाम कमल नारायण होही। अउ चुपे पालन पोषण करबे बेटी, त पलना बांध दे, घोड़ा के मुंह में बागन ल चबा दे, अउ घोड़ा ल बताय, "देख तोर भांचा हे भइया," कहे, घोड़ा खड़े हो जाय, चिहो हो, फर फर कहे। हित अनहित ल पशु पक्षी जानथे ना, अउ घोड़ा बागन ह मुंह म चाबे रहय तेल तीरे, पलना डोलत हे, लइका झूलत हे, अउ माता लोरी गात हे। बजाओ, सबो झन तो माता हो का? कइसे? हाँ, सबो झन माता मन लइका आ जाथे नी तो गाना गाय के छुट्टी मिल जाथे ओला। जवान बहू आय ते थोरे गाना गाही। अब एक झन लइका आन दे, वो लइका ल टप ले धरही अउ छत में चघ जाही। त टुरा नी जाने रे नी। कइसे कथस वो? कथे नी, वो लइका ल खेलात हों। वो लइका ल नी खेलाय, वो ददरिया जमात हे। गाय के आदत हे, कइसे करही? तब कोन इंग्रेज मन के ठेका हे भजे के, सब ल भजना हे दाई हो। जहां बइठो सब ताली बजाओ, जोरदार। तब कोनो प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। कमल नारायण के आठे पाठे परवरिश करे लग गे। डोकरी जाके कहि दिस, "अइस अउ गिस रानी दई, मोला मारे के जरूरत नइ परिस के। अब मारेच नइ हे, तउ काला मोहर देबोन," किहिस। ओमन तो बेईमानी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुंहर मोहर बर नी मरत हंव रे, तुंहर रोना परे हो किहिस। वो तो लइका जी गे, हे नी? सुंदर पालन पोषण करत हे माता, हे नी? उही पढ़ाय लिखाय लग गे ओला गुप्त रूप से। हाँ, माता पहिली गुरु हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खइरपा। हमन माता पिता मन संस्कार ल नी देबो, त लइका कइसे बने बनही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संस्कार ल बनाना पड़थे। कई झन माता मन गलत बोलत हे त ओला मनाच नी करे। हाँसथे, कहीं गलत शब्द बोल दिही तेला हाँसथे, "देख ना, देख ना, कइसे कहात, उसने बढ़ही, अब बाढ़ही तहन तोला ठेंसही वो।" नानचन गलती ल ओकर सहमति करे तहन वो बढ़ जाथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। झन उसने रहय गा छोकरी, ओकर नाम रहय फगनी। फगनी? इहाँ होही तेकर पाँव परत हन भई, ओला नी कहात हन। फगनी नाव के रहय, वो छोकरी के आदत रहय गा। कहीं ओकर दई बूता तियारे, "एदे ल अइसे कर डारते बेटी," "नी करन तो," कहय वो। करे, लेकिन उसने कहय, "हमन नी करन तो," हे नी, फेर कहय, "ये दे।" एकर उसने झन करहू कहे, त हमन तो मानबेच नी करन, "नी करन तो," कहत हे। ये काकर लइका ए मन हवय? चारा असन, बोइर असन मन बने नी, उठ के नी बइठिन का? उठो। रसगुल्ला ल खा ले हो, इहाँ तमाशा करत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन तो ध्यान मग्न हे का वो ह? हाँ, ओकर हो गे ना? हाँ, ये मन बाँचे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काय? वो तीर के मन नी खेदो, वो यहाँ करके मन खेदे नहीं का? अब आथे त उधार के मन नी खेदतिन का, तय मन हाँ, हाँ कहाथे मन। हव मन कोन जानी, जान देन दई, हमर डहर थोरे आथे कहे। वो तीर के मन खेदतिन भई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। वो छोकरी के आदत रहय, कहीं बात कहय, ओकर माती हम नी करन तो, अइसे कर डारते बेटी, नी करन तो, करे बर करे गा, लेकिन आदत रहय। अब वो लड़का तय हो गे, शादी हो गे, अब शादी होइस त ले लई, अब ले लई तब वो दूल्हा ल समझाइस गा ओकर सास ह, लड़की के दई ह। हाँ बेटा, कथे, काय? हाँ तो बेटा, हाँ दूल्हा ल कहे लगे, देख बेटा, मोर बेटी मुरही पोट्टी हे, उसने समझाथे सब झन, नी सिखोय तेला सिखोबे। हाँ, अउ सब आदत अच्छा हे बेटा, एके ठन आदत खराब हे किहिस गा। वो दूल्हा डउका ल पसीना छूट गे ददा, कोन जनी ददा काय आदत ना, काय आदत खराब हे कर। एके ठन आदत खराब हे। वो दूल्हा कथे, त काय आदत खराब? एला तियारबे भर मत बेटा, ए दोकही ल तियारबे तेला नी करे, नी करन तो कथे। अब ले भाई नी तियारों किहिस गा। अब ले गे ओला गंवन लेवा के। अउ गंवन लेवा के गिस तब तो भादो के महीना आगे ददा। सावन बरसा बरसाथे, सावन के भादो अउ सावन के बरसा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जइसे तीजा के समय आइस ना, त एके झन ओकर ननद ओकर भौजी कथे, हाँ, जा न वो नोनी लेवा के लान लेबे, पहिली आठे ल माने अउ तीजा ले जाए, आठे रोटी ल धरे हो। अउ नंदिया रहय बीच में गा, नंदिया ल नहाकी ततका रहय ओकर भाई गिस त। अब जइसे गिस हे खटखटाए लग गे, ये नोनी, ये फगनी, हे ना, आई भैया तइसे लागथे दई कहिके मुंह ढांकी गोड़ही लोटा म पानी निकाली, पांव परे लग गे, मइके किरहा कुकुर नोहय। हे नी, वो कुकुर जही नी, तेला चिन्ह डारथे माता मन। आई हमर मइके के या किरा गे हे बहिनी। हे नी? भई ये पांव परिस, आया भैया, आया, मोटरा ल दी तहन जान डारिस, बा तीजा च ले ला हे भैया। कहाँ हे छोकरा? कथे, नौकर लगे हे भैया, वो शाम के आथे। हाँ, चाय पानी पिए, भात खाई, हाँ, त ले बहिनी, तोला तीजा ले बर आए हूँ, हे नी? अब अभी तो तीजा दू चार दिन हे, त एक काम करहू, दोनों झन आ जाहू। अब दमांद छोकरा एके झन कहाँ रही, रांध के काला खाही, ऊंचे मानबो सबो झन परिवार तीजा। अब मैं जात हूँ कि, अरे त रात भर नी रुक जात भैया, वो नी आए, कथे नी रुको। अब बहिनी, तोर भौजी गरू गाय ल बांधे बर असकटाथे। नी सके, मैं जात हूँ। अइसे किहिस अउ निकल गे गा चरबज्जी। जइसे नंदिया ल नहाकिस हे, दिन बुड़तहा घर में पहुंचिस, सब जब ठोकिस पानी ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पूरा आगे। हाँ, अउ रात के वो आइस ना, ओकर घर वाला हा कमा के तहान, हाँ, गोड़ हाथ लगड़े के जान कहाथे, आई, हमर भाई आ रिहिस हे। अरे, त रोके नी रहते, नी रहा कि, त कइसे आ रिहिस? तीजा ले बर, अउ काली हम तीजा जाबो। अइसे किहिस तहान तो, हाँ, कहे लगे, कहाँ तीजा जाबे उहाँ? इहाँ सब हमरो बहिनी बेटी हे। तोरे बहिनी बेटी, हमन नी जाबो। पहिली तीजा हे, सबके बेटी बहिनी आही। आई वो जाबो, आई वो जाबो। सुतही परही दोनों कनाई हों रही। माता मन के उसने आदत हे, कहीं लेवाय कोई नहीं तो अच्छा सुतत हवे तब की जुआन कोचाक देथे। आई वो लेबे, आई जाबो, तव कर आई हों रबे, तुम सुतबे परबे कथे। असकटा जथे ते ददा मन कथे, तोर मुंह टार, ले डारबे काली कन झट झट करके। कइसे? मनई डारही, ले बिहनिया लेग दूं तोर कपड़ा लत्ता ल जोर, जाबे उधार तोर मुंह टार कही। उसने किहिस गा कपड़ा लत्ता ल जोर, वो रात भर नी सुते। ते कही देन काली तोर मइके जाबो कही, वो कतका जुआन पोहाय कही। अउ तीजा वाली मन तो अउ नी सुते। काली अमरा दूं कबे नहीं तो रात भर खोजही कते करे रे गुड्डू के चड्डी हे कहे। वो सब ल जोर डारही त गा। वो रात भर नींद नी परे। हमर गांव म ला तुमन सुतत हो, हमन का जात। हमर गांव डहार का। पूरा कपड़ा लत्ता जोर कतका जुआन पोहातिस, आन दिन 8 बजे उठही, तो दिन 5 बजे उठ जाही। चाहा पानी, भोजन पानी सब। 8 बजे बस हे नहीं। हाँ, 8 बजे जाना हे तो 7 बजे तंगई चलना। कतक जाने ते हा, हमन तैयार हो गे हन ते हा कहे। हई, अउ तोला तोर काम हे, कहीं जाना हे त तोर तो लकड़ धकड़, मुड़ कान कोरबो त तो जाबो, अइसे कहे। अउ मइके जाए बर मुड़ कान नी तोरे ददा, बांध ले। मइके तो ऊंचे नी कोरबो, मुंह ला ढांके रबो। अइसे त गा तैयार हो गे, चल। अउ आइस गा ते पूरा आए रहा ददा, नंदिया खड़ भर, तो रात भर पानी गिरे रहा, खलबल, खलबल। त वो पार के भैंसा, ये पार छेका गे रहा गा, अउ भैंसा चरत रहा। हाँ, देखत हस का, कम पूरा रतिस छाती भर ते नहका देते हो, ये तो बढ़त हे पूरा, कहाँ जाबे, भइगे मत जा। अइसे किहिस तहान उही कर बइठ गे गा, सबके बेटी बहिनी तीजा जात हे, हमला लेगत नहीं हे, घुसिया गे के फेर फटफट करही। त भैंसा ल देख डारिस ओ, त अपन गांव भैंसा ल नी जानी, ये दूसरा गांव भैंसा हे। टोरिस गा बड़े जान सटका, अउ मारिस भैंसा ल कोर्रा में एक कोर्रा। भैंसा चरत रहय ते देखिस, "ओए," किहिस गा भैंसा। "ये बबा, ये दूसरा क्षेत्र में आ गे हंव, तब मार परत हे," किहिस ओ। हे नी? अउ जझांग ले नंदिया म कूद दिस, त कतको पूरा रहा, बइला भैंसा मन नहाक जथे ददा। तर तर, तर तर भैंसा नहाकत हे, ये फगनी बइठे रहय तेला कथे, "जाबेच रे?" कथे, "हव।" "त तोर झोला झंका ल छोड़, अउ जाव भैंसा पूछी धर नहाक जाबे," किहिस गा। ये प्राण ल नी देखिस दुखही तीजा जाय बा। वो भैंसा जात रहय तेकर जमा पूछी ल धर डारिस गा। अउ गर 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 भैंसा जात हे, हे नी, 50 किलो पूछी में लटके। हाँ, बने मध्यम धार तक बने गिस, मई धार में गिस तहन भैंसा झेलात हे अइसे। लफ लफ होइस त ओतका बड़ भैंसा झेलाथे, ते पूछी वाले बाँचही गा? फेर बुड़े, फेर निकले, फेर बुड़े, फेर निकले, उबुक चुबुक नहीं गा। हाँ, ओला देखिस त एकर मया, भाई नावा नेवा नहीं हे, अउ पहिली तीजे जात हे, अउ भरे पूरा म उसने उबुक चुबुक होथे त मया कइसे नहीं लागे? ओला झन केहे रहय, मत तियारबे कहिके, तियार परिस गा। बने भैंसा के पूछी ल धरे रबे वो फगनी, अइसे किहिस गा। ओकर तो आदत रहय दुखही के। नी धरन तो किहिस गा। वो भैंसा के पूछी ल छोड़ दिस, 50 किलो के भैंसा ल हल्का होगे। भैंसा सर के नहाक गे, ये मई धार में बोहात हे ददा अइसे। हाँ, का करे? ये छोकरा पाछू डहर ले जझांग ले कूदिस अउ डुफलत डुफलत गिस गा, अउ मई चुंदी ल धरिस ओकर। ओकर तो जी खिसिया रहय रात भर के आई ओमे। कइसे? अउ आबे करी ते पूरा में मत जा किही, तब अपन भैंसा पूछी ल धर डारिस। अउ धरिस डारिस त ओला कार छोड़तिस, ओला अउ छोड़ दिस। अब मई चुंदी ल धरिस अउ निकालिस, ओकर गुस्सा अतका अगिया गे, बगिया गे, गुंगवा के भभक गे। अगिया गे, बगिया गे, गुंगवा के भभक गे गा। नी सकिस ओहा, वो खड़ में निकालत ले नी थेमिस गा ओहा। अतका पानी म आइस नी, तहन चुंदी ल धर रहिस तेल खड़े करिस, निहारिस, अउ भदा भद शुरू करिस ओ नंदिया भीतरी। अउ नी धरन तो भका भक दिस, अउ नी धरन तो कबे। वो दू तीन मुटका परिस नी, फगनी कथे तो किस, हाँ, अइसे का आदत कइसे? अब परथे तक सुधरथे कई झन मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? तब पूरा अंटई त ओला तीजा लेगिस ददा, त अइसने कई झन के आदत हे, अइसने कर ना वो कथा मन नी करन तो भज ना दाई। दिन भर भजत रहो, पांच पांच मंडली होगे, हमन ठेका ले हन। कई झन के आदत रथे, त ताली ल बजाओ, भजन होथे तब आगे बढ़थे कथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्री राम, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। कमल नारायण ल उहाँ पालन पोषण करत हे अभिमन्यु, पहिली जनम में चंद्रदेव बेटा, हे नी, बुध देवता रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा जनम में भगवान कन्हैया के भांचा अभिमन्यु बने रिहिस, सुभद्रा अउ अर्जुन के पुत्र। तीसरा जनम में विक्रम चंद्र राजा अउ कमलावती के ओकर पुत्र बने हे कमल नारायण, फूल के बरोबर। हव, लइका खेलत हे, हव, घोड़ा ममा कहा ओकर भांचा हे, हव, तोर भांचा हे भइया कहा, घोड़ा खड़े हो जाय, चिहो हो, फर, फर। ओला पलना ल चाबे हे, ढुलात हे, हे नी, लइका खेलत हे, माता आनंद हे, अउ संझा बिहनिया डोकरी जाय, सुन डोकरी से के चुप रे बात। एती दर्द शुरू होगे दोनों झन, रानी कांसावती अउ कांसावती के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त दूसरा के लइका ल मारे बर सोचबे त तोर प्रसव थोरे बने ही। दर्द उठही तब तो बलाय ल गिन गा। ए सुन दई कथे, काय? चल ना वो बड़े रानी मन दर्द भोगत कथे रहा, चाहा वाहा पीबो तब जाबो। ऊंचे नी पीबो। ए दई, ए ददा कहत रही तिहां चाहा पीबो दुख ही। हम पीबो तब जाबो की। आराम से डोकरी पीस अउ आराम से रेंगे गा। चल ना वो जल्दी रेंग कथे, तोरे कहे ल रेंगबो, हपट के गिर जाबो तोर काजे। अब गिन उहां दर्द भोगत रहा, डोरी बांधो, ए खंभा ल ओ खंभा डोरी बांधो की, ये डोरी बंधाय तिसने, अउ डोरी बांध दिन, अउ रानी मन ला कथे, "चलो एला धर अउ रेंग।" हाँ, एला धर अउ रेंग कहाय, काला रेंगे दादा, जे नी सकन कहाय, फटाफट दिख गा डोकरी ह, चल धर अउ रेंग। सुइन मन, हाँ, सुइन डोकरी मन मारथे, डॉक्टर मन घलो फटाफट देथे, मरे जी एक बेरा में कइसे तमाशा थोरे करत रहे। फटाफट दिस गा, दासी मन रहत ते कथे, "डोकरी बदला चुकात हे बहिनी," कहा, काबर ओकर पेट में छुरी टेकाय रहे। हाँ, फटाफट दे, चल धर अउ रेंग। रेंगिन गा, है वो, काकरो बालक ल मारे बर ते सोचबे त प्रसव बने थोरे अही, बड़ा कष्ट से प्रसव होइस, आई त दो पुत्र इंकरो मन के। हाँ, राजा प्रसन्न होगे, तोर पुत्र आगे महाराज, दोनों रानी के पुत्र आए। बड़े रानी के आहे ते, छोटे रानी के आहे ते नी जाने। बड़े रानी अउ मंझली रानी के पुत्र आइन ना, ते मन सुंदर नी रहिन हे। हाँ, जेकर आचरणे खराब हे, वो सुंदर कइसे हो सकथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए सुंदर पंडित देवता ल बलाइन अउ विचार करवाइन, एकर नामकरण करना हे महाराज। राजा घर के उत्सव हे जी। हाँ, राज राज के राजा निमंत्रण में आहे, उत्सव मनाय लग गे त पंडित देवता विचार करिस, तब बड़े रानी आशावती के ओकर बेटा के अक्षर निकलत हे सु अक्षर, सु। अब मंझली रानी कांसावती के ओकर पुत्र के नाम निकलत हे दू अक्षर। त का नाम रखबो महाराज? कथे एक झन के नाम सुकुल साय, एक झन के नाम दुकुल साय। सुकुल साय अउ दुकुल साय, अउ ओकर नाम कमल नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सुकुल साय, दुकुल साय होगे, राजा बाड़े आठे पाठे बढ़े लग गे। कमल नारायण बड़े, छोटे रानी के बेटा बड़े, तेला अपने पढ़ाथे कमलावती, नजर बाग में। ऊंचे खेले घोड़ा सन में, अउ माता अउ डोकरी दई बस अतकी ल जाने हो। अब एती एमन बाढ़ही तहन स्कूल में भर्ती कर दीन गा। त राजा के बेटा हे कहि गुरुजी मन नी माढ़े। हाँ, विश्राम कहाय त अपने मन सावधान रहा। अउ कैप्टन बने रहय ना, अड़हा मा। गुरुजी मारतिस त सूली फांसी मिलतिस, राजा घर के उसने तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नंबर 1 पाठ गधा रिहिन ए मन। ये दे, आठे पाठे पढ़े लग गे, तब उही समय कुंभ के मेला होइस। उज्जैन शहर में मेला होथे, कुंभ मेला, है नी, 12 साल। अउ कुंभ मेला होइस, त गांव के मन सब चले लग गे, कहाँ मेला चले जात हे।